पंचा पूरा बैठ के मोच पर ताव फेरते ही हो, गेहूं कटती हो। गेहूं जो जो तो बाप बेटा खेत में गांव लगा ना, 4 बीघा में गेहूं लगेली से तो ऐसी भाई से चरा देली रे, और बेटा के नौकरी लग गई रे नौकरी। हमरा साथे पढ़े वाला के नौकरी लग गई ता नहीं बुढ़वा अंडा सेव रले, कौची में नौकरी लग गलो हो? तोरा अभी पते ना हो, हमर बेटवा यूनिवर्सिटी के भूरफेसर है, भूरफेसर। भूलफेसर ना हो चाचा, फुरफेसर फुरफेसर कहा थीन। हाँ हम वही ना कहे थी यार, भूरफेसर भूरफेसर। बहिंचो के बुढ़वा के बढ़िया से बोलहू ना आवे थे कि बेटा के नौकरी लगले से कितना आग मुत रहले। का सोचते हो हमर बेटवा के नौकरी लग गले तो गांव जाले तो हो? गाँव कहला जल्दी चाचा, गांव घर के लड़का के नौकरी लग गई तो गांव के नाम रोशन होले ना चाचा। हम सोचत ही ना चाचा कि तोहर बेटवा कुटुम उटुम लइयो। कुटुम कुटुम के बात करते हो? 10 गो कुटुम आइले हो, 10 गो गेल आई, पैसा रोशन कुटुम बड्डी आवे थे हमरा पास। ता बेटवा कुमारे रखमी हो चाचा। कुमारे कैसे रहते हो, ऐसा कुटुम में ना आवे थे हमरा पास आड़े वाला, तू ऐसा बात करई। का ऐसन बात कर दी चाचा, का डिमांड रख लई हो? का डिमांड रखबे हो? 25 लाख नगद एगो चरचकवा दिलवा दिए हो का। बहुत ज्यादा डिमांड रख लई चाचा। ज्यादा कहाँ रख लई हो, बेटा के भोपाल रख के पढ़ाई लिया, ऐसी यूनिवर्सिटी के प्रोफेसर है, बेटा के चक्कर में 6 बीघा पानी में दहा दिलिए, 4 बीघा तो अब बचते हैं। कहे यानी बुढ़ारिया में झूठ बोला है चाचा, 10 कट्ठा बेचाई जमाले माल हो जाइए। तेरा में झूठ के का बात है हो? खानदानवा में एक आध गो नौकरी लेके बताओ होता ना, बड़का के पढ़ाई लियो भोपाल और छोटका के पढ़ाई वो जलांदार हो। आए हो चाचा तो छोटका के पढ़ाई में जलांधर हो तो 4 बीघा और बच रहे और गोल कर दमी हो। गोल कैसे हो जीते हो, छोटका का भूर पे सारवा पढ़ाई थी की। ठीक है चाचा, तोहार दुख दूर हो गलो। दुख दूर होते ना हो, 30 साल बैलगाड़ी चलेली से गांव में घाटा पड़ गई घाटा। बतावा ना चाचा कितना लेवा है, कुटुम्बा लाइयो? कितना बताइयो, जो तोरा जब बतैलियो है ना और से 50,000 काम कर देबो, लेकिन 4 चकवा जरूर लेबो। बैलगाड़ी हमरा चलते चलते गांव में घाटा पड़ गेलो, जो सोच ले कि बेटा के शादी में 4 चक्का पर बैठबो ता बैठबो। ठीक है चाचा, वैसा ने वो कुटुम्ब हवा तोरा साथे आड़ जीतो। आड़ जैतो ना? हाँ चाचा। अरे बड़ुआ बड़ुआ रे, एक लोटा पानी ला तो रे, जरा गिलास ले लेंगे। लावा ही बाजी। लाओ लाओ जरा लेम्बोया गाड़ दिए। जाइयो चाचा, लेट होई थबा काटे ला निवी हवा, फिर रौदा आई तो बड़ी नोचनी लागतो। रुक रुक ना हो, कितना दिन पर आवे देना है ना है, एक आध गिलास पानी पी के जो ना। Oh, no. तेरी बहन के रे ऐसी ना कहथिन फेकन महतो, बतिया फेंक फेंक के हमरा जाल में फंसा लेलकै। लावा जी पनिया। पनिया का हमार मुंह में ढकेल दे मां, जर को संस्कार ना हो, काहे ला पढ़े ताई, बड़ा भाई है लो पिला ना सकनी है। Oh, no. ना जाना ही बाजी, पढ़ा लिखा ही कहेला, 16 गो संस्कार है, ओकरा में 2-3 गो जाना ही है। कौन कौन जाना है बेटा जरा बताओ तो। भोरे भोरे मैया बाजी के प्रणाम करना, स्कूल में मैडम को प्रणाम करना, घरे आयल भैया के पानी पिलाना, हो गई बाजी 3 गो संस्कार। तेरी मौसी के रे। वाह बेटा वाह, 16 याद कर 16, मुझ पर ताव फेर लई तोरा जलांधर भेजला की। पानी पिला ही न ता, हमर मुंह कुछ ताक रहनी है ना जखनी है। ठीक हो बाजी। आहा जाहियो फेकन चा, लेम्बो वाला पानी एकदम तारी कर देल को की जाहियो काटे। ना ना रुकना, चाहो बनवावा you की। ना ना फेकन चा, जहिया कुटुम्ब लेबो ना जहिया चाय पानी पीबो। अच्छा ठीक हो, जो जो निकाल। देखने ना हो भैया, लड़का के फटकार दिलका, अभी तक ना उ आइल। ठीक है बाबू, भोजे के मन करा छोड़ के भावा के, खाली गुलुर गुलुर खाए के मन करा है की। हाँ भैया तू ठीके कहे था, ओकर तो खाए वाला है जे अभी तक ना आइले, हमनी भोरवे से भी ला लिया। हाँ बाबू तू ठीके कहे छही, इहे में महाभारत हो जाए तो गांव जवार के लोग कहते कि भय भय में लड़ाई हो जाए। लड़ाई काहे करबी भैया, चल चल हमनियो चल। हाँ रे चल चल चल, ठीके कहे, रट मरे रट बारवा गट खाए बन बिलरवा। अरे अरे लौंडवान कहाँ हो गेली रे, कहाँ जाय छही रे, ऐसे पेट भर चल जीता। देखे था ही ना भैया उल्टी चोर कोतवाल के डांटे था। आए हो अभी भी आन होले है और के टिमासी करे था हैं। अरे का करियो फेकन महतो मिल गेलो ओरे साथे गप लड़ावे लगलियो जो लेट हो गेलो आउ का। हाँ तोरा गप पे लड़ाव से पेट चल जेतो हो। गप का लड़ाई भी हो, फेकन महतो के बेटवा के नौकरी लग गेलो ओकरे आगुआ उठे थी। हाँ तो दूसरे के बेटा के आगे उठत रहा, यहाँ दुद्दू को भाई राड़ुए हिया। राड़ुआ का इला छे तोनी भाड़ुआ हो जबाई कि केकर बेटी सस्ता है कि तोनी के दे तो। कम धंधा करवाही तानो कोई शादी विवाह करता, कम कराई चमानी और खोजाई अठानी। चल कट सुअर मुंह कर लेना। चल कट रे, हमने के यही में जिंदगी ले लेता। तो काहे गेला? ले तू तू खो खो, आप तोरा कोई चीज में दिक्कत होता? हमर बेटा के नौकरी लगली, नौकरी तोरा कहा है कि लान फान के चक्कर में ना रहल कर, तना हड़ियाल जाय था। गांव घर के सब कुत्ता मोटाइल हथिन, तोरा का हेड़रा धार लेल कोई है? अब तोरा दुआरिये दुआरिये मुंह ना मारेला हाव, अब हमर बेटा के नौकरी लग गेले, सुनाई देत हो ना? हाँ बुढ़वा सुनाई देत है, बेटा के नौकरी लग गेलो तो बड़का दूध रोटी खिलावित है। कुत्ता के मन बाड़ू ले डंडवा। ए भैंसी बुढ़वा खिसिया गेलो, डंडवा से मार देतो तो मारुए जेबे, एक तो ऐसे ही एक पंजरा के। हाँ ऐसा ही चुपचाप से खो। अगे मैं वा केने गनी गे? कौची काई रे? का कहबो गे मैं वा, देखी तो बाजिया दूधवा रोटिया कुतवा के खिलाइले हा। कुतवा के खिलाइले है कौ? चल चल तू रे। एक कोड़िया निर्बंसा खाइला नहीं जुटते ना एको कुत्ते बिलाई के दूध दही खिलावे थे। उदीन हला है कि फेकनवा तो बैलगाड़ी चलावाला है, और बेटा के नौकरी लग गेले भूर फैशन में। इस सुख में कुत्ता बिलाई ना गई थी तो क्या गई थी? का हो फेकन चा कौची कचर कुचर करे थे हो? का हो तो बड़ा बड़ा शहर में छोटा मोटा घटना होते रहा है। का हो कुटुम्बो उटुम्बो से बतियाई नहीं, कहिया आवे थे हो? हाँ हो फेकन चा बतियाली ना हो, वही ना बतावे लियो। केरा पर कुटुम्ब आवे थे जी? हमरा पर आ रहा ले, रोज शादी करबो तोरा समाजे में ना आवे तो पागल औरत कि हमर बेटा भूर बेसर हो गेले, ओरे पर आइते ओकरा पर आइते। मने हम ना जान सकलिए। Oh no। हाँ मने जान के तू ही समधी मिलान कर लिए, हम साड़ी पहन के रहबो घरे। अगे मैं वो जो तो पहले घरवा में। का कहलू बाबू, का कहल के कुटुम्बा? का कहियो फेकन चा? का होले हो? Oh no। ना बात करा लियो कुटुम्बा से, एतवारवा का आवेला काकावा है, तब तला बेटवा को बुला ला ना। बेटवा, बेटवा तो 2 मिनट में चलते, फोन करबे धाई से ना चलते हो। तू पहले बैठ ना, ए जरा चलो तोरे। लवई बात। अरे रुक रुक रे, चाय पान ना लो, ए जायो फेकन चा, हमरा कटलेन बड़ी लेट होइत हवा। Oh no। ए रुक रुक ना, एक कप चाय में कितना देरी लगता है? ना ना फेकन चा, हम जाइयो, भाईवन बड़ी उबियाई लगा हवा। अच्छा छोड़ दे रे, अच्छा ठीक जो जो। अरे बड़ुआ जरा भाई फोन धराओ तोरे। भाईवा जो लगाई फोनवा बाजी, रुका लगावा हियो। लगाओ लगाओ जल्दी। ला बाजी लग गलो। हेलो। प्रणाम फादर जी। फादर ना, हम तोर बाजी बोले थी, फेकन मातो। फादर मतलब बाजी होवे बाजी। अच्छा चुप रहा, बतिया दे माँ, जो घरे। हेलो हेलो बाजी। हाँ बेटा बाजी बोले थिया काहे इतना या कि शनिचरवा के छुट्टी लेके आ जो घरे। I am coming two घर सैटरडे। ना बेटा सटले ना, शनिचर के ये शनिचर के। My father is not English समझती। रुक हम मगहिया में समझाती। हेलो हेलो कोई आग लो का बेटा? नहीं मी शनिचर के रे बोल रे। I am coming to बम बाजार के दिन बाजी। हाँ बामे बाजार के दिन, बामे बाजार के। ओके बाय बाय टाटा बाजी। टाटा ना रे, घारे ये घारे। हेलो हेलो ला कोड दल की बप्पा लगा टाटा को चली थी रे एक बड़ुआ कने नहीं रे। कोची का है बाजी? देखी तो रे फोन काट गेली रे, देखी तो। हाँ बाजी काट गल फोनवा, हम सुनत ना हलिया। शनिचर के आईती ना रे। हाँ बाजी आज ही तो चला ना खाना खाला। Stop stop driver, I am coming to village. घरे आ गए sir? Yes yes this is my village. नमस्ते फादर। अरे बुध नहीं रे, हम फादर नहीं रे, तोर बाजी यो बाजी। लगा है हमार बाजी मगहिये में समझते। का सोचते हैं बेटा, ना चिन्हत है रे? चिन्हत नहीं बाजी, उल्टा होइला। का बताइयो बेटा, माथा में दर्द है तो दवाइया खा लियो तो डर लगे तो कि ऐसे ना पेटवा में चल जा, इसीलिए उल्टा सुतल लिया। Oh my god, head pain, relax relax, no problem no problem. लो तो लाठिया जेकरा हम तो प्रेग्नेंट लोग के थिए, तेरा मौसी के धोकड़ी में ले जिया। No dad no dad no dad. अरे यो बाजी के दादा बने ले, तेरा हम